जय श्री कृष्णा संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर मिनी व्लॉग मा। मैं और मोर माँ जाथन फैंसी स्टोर। आज मोर मौसी ह अपन नन्ही परी ला जनम दिस हवय, त हमन ओकर बर ब्लैक एंड व्हाइट चूड़ी अउ रीठा वगैरह लेवत हवन। नन्ही परी के हमर परिवार म आए के बाद हमर खुशी अउ बढ़ गे संगवारी हो। मोर माँ ह नन्ही परी बर जो रीठा ले हन, ओला मोर मामी ला देखावत हवय। फिर मैं ह तैयार होके अपन बहिनी मन ला अपन संग धर के रायपुर जात हव अपन नन्ही परी ला देखे बर। आज मौसम बहुत प्यारा हे संगवारी हो, जेखर ले सफर के मजा अउ दुगना हो जाथे। संगवारी मन, भिलाई से रायपुर जात जात हमन ला बहुत भूख लगथे, त हमन निकालेन ओरियो बिस्किट, ओला मजे से खावत हन। मोर बहिनी मन ला देखो कैसे दिखाथे, जैसे कि सोना के बिस्किट खात हो। फिर मोला दिखथे रस्ता म गणेश पंडाल अउ गणेश जी। फिर मैं देखथव एक ठन अउ गणेश जी दिखथे। त संगवारी हो, मैं रायपुर पहुंच गे हव अउ मोर साथ म मोर भाई बहिनी मन भी आए हे। आप मन ला मैं दिखात हव। मोर मौसी मौसा मन आज छुट्टी लेके हॉस्पिटल से आतेच होही, त हमन ओकर तैयारी करबो नन्ही परी के स्वागत बर। नन्ही परी के स्वागत बर हमन ह मेन गेट ला बलून से सजा दे हवन। इंतजार के घड़ी अब खतम हो गे संगवारी हो। नन्ही परी घर आ गे हे, ओकर शुभ कदम हमर घर म पड़ चुके हे। अब हमन ओकर आरती करत हन, ओकर शुभ चरण से, ओकर छोटे छोटे नन्हे पैर से आशीर्वाद लेथन, काहे कि घर में लक्ष्मी आहे। मोर मौसा के ख्वाहिश रहिस कि ओकर घर लक्ष्मी आए, अउ आज ओकर सपना पूरा हो। देखा तो संगवारी हो, हमन कैसे नन्ही परी के चारों तरफ झूम गे हन, जैसे कि कोई गुड़ के चारों तरफ चाटी झूमे रहिथे ना, वैसनेच। हमन ह ना संगवारी हो, नन्ही परी ला रीठा वगैरह ला पहिनावत हन, जो हमन भिलाई से लेके लाए रहेन ना, वही वाले रीठा मन ला नन्ही परी ला पहिनावत हन, ताकि नन्ही परी ला कोखरो नजर ना लगे। संगवारी हो, ये तो मनमोहनी हरे, जब ले ये दुनिया में आए हे, सब झन ला अपन क्यूटनेस अउ भोलापन से मोह डारे हे। त संगवारी हो, हमन एक एक करके अपन परी बहिनी ला सजावत हन, तैयार करत हन। ओला हाथ में चूड़ी, हाथ पैर में रीठा वगैरह पहिनावत हन, ताकि ओला कखरो नजर ना लगे, हमेशा चमकते रहे तारा जैसे। संगवारी हो, मैं आप मन ला बता नहीं सकंव कि मैं कतना खुश हूँ। मैं बहुत ज़्यादा खुश हूँ। हमर घर परिवार म सब झन बहुत ज़्यादा खुश हे परी के आए। परी ला देखो तो संगवारी हो, कैसे अटियावत हवय। फेर मैं ह आधा रात को उठ जथव संगवारी हो, काबर कि परी भी उठ चुके हे अउ अभी रात के 3 बज के 14 मिनट होथे, लेकिन फिर भी परी नइ सोवत हे। हमन ओला दूध पाउडर घोल के पिलाए हन, ओकर पैम्पर्स भी चेंज करेन, फिर भी नइ सोथे। उबासी कैसे लेथे, लेकिन फिर भी सोवत नइ हे। अब परी ह सोतेच नइ हे, त हमन ओला धरे हन, अउ झुलात हन ताकि सो जाए, लेकिन सोवत नइ हे। अउ हमर नींद भी खराब हो चुके हे। एकर माँ भी ह सोवत हे, काबर कि वो भी रात भर एकर कारण जगे हे। अउ फिर दूसर दिन मैं और मोर बहिनी तैयार होके बैठ चुके हन दोनों झन। अउ आज काके पानी पियाए के दिन हरे। परी ला होए 3-4 दिन हो गे, त आज काके पानी पियाही। मैं आप मन ला देखात हव, सब झन आ चुके हे काके पानी पिए बर। संगवारी हो, काके पानी जब तक मुंह म चट ले नइ जरय, तब तक मिठाय नहीं। त अब मिलथन दूसर दिन, दूसर नया व्लॉग के साथ। तब तक ले राधे राधे। वीडियो कैसे लगिस, कमेंट में जरूर बताना।